और कुळ री माँ, माँ तो माँ ही हुवे, माँ के मुंडो भरीजे, धरती है तो माँ, हिंदुआं री प्रथम बेड़ी गऊ है तो माँ। और जो वंश री लाज राखी है, वंश ने आगे बढ़ायो है, भगतों ने तारिया है, जिण जिण टेम रे मायने ई धरती रे ऊपर विपता आई, तो माँ शक्तियों ने अवतार ले पणो और राजा महाराजा ने तारिया। जद आज अपण हिंदू संस्कृति रे मायने अलग अलग कुल देवी है। कोई भादरी देवी ने माने, कोई नागणेच्या माता ने माने, कोई तनोट माता ने माने और कोई हिंगलाज माता ने माने, लेकिन देवी एक है और देवी का नाम है जो अनेक है। धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक। सात दीप नव खंड का कारज सारे, बा प्रथम शक्ति है एक। पुराना जमाने में बड़े बड़े आदमी होता, माँ कुलदेवी ने याद राखता और माँ ने माँ ही कहता। हमें पढ़िया लिखिया रो जमानो आ गयो भाई, माँ ने कहे मम्मी जण जागा रही न कोई जमी, पिताजी ने कहा पापा जण धोती है न कोई साफा, हगळा जींस पैंट वाला ही बैठा है। कोई कठी मारवाड़ में आथूणी धरती में आवां और देखां जण कहीं थोड़ो घणो लागे भाई हाँ, बडेरा आदमी बैठा है, क्योंकि सिर रो ताज है, राजस्थान री शान है। स्यापो तो एक चीज, एड़ी चीज है जिकी ने राजस्थान पूरो निवण प्रणाम करे ई स्यापे ने। और माँ ने माँ केवे नी, जिका ने माँ कुलदेवी याद होवे। आगे भाई जी ने मैं पूछ्यो, भाई जी थारी कुलदेवी कुण है? के म्हारी मम्मी। तो मम्मी है जण बात में हगळी कमी। जे माँ कहे तो माँ के मुंडो भरीजे, माँ री ममता अलग है सजनों संसार रे मायने। और जलम दे पण और पालन पोषण करे बे जग जननी माँ। माँ तो खुद है जिकी गीले रे मायने सुवे, बेटो है जिके ने लाडेसर ने हाणे हूके रे मायने, के ना भाई, म्हारे लाले रे कीं ना बिगड़ जा। हाँ, कां रे वास्ते बिगड़े लाले रे? क्यों माँ ने बेटो प्यारो लागे। और माँ आपरे बेटे ने कदी इयां माड़ो को बतावे ना, इयां ही केवे, बेटे रे मायने भले धूड़ रा दाणा ही ना हो ना। माँ इयां ही कहे ना, म्हारे लाले री होड करे। हाँ, कां रे वास्ते करे भाई थारे लाले री होड? क्योंकि माँ ने बेटो प्यारो लागे। तो आपां माँ रा बेटा हां भक्तों, ई धरती रा तो ये आपां जालियों भी है। और वंश री लाज राखे बा माँ है जिकी आपां री लाज राखी है, परिवार ने आगे बतायो है। और जग जननी माँ ही जिकी आपां रो पालन पोषण कर और बड़ा करिया है। तो सगळे बड़े भाव जयकार लगे, बोले जगदम्बे मात की जय हो। हमें मारवाड़ में केवा होते, ज्यांरी जीमे बाजरी बांरी बजावे हाजरी। दादे भभूता सिद्ध री छावली है। सगळे बड़े भाव याद करिया के आज ही मारवाड़ मगरे री धरती हूँ एक भभूता सिद्ध महाराज सिद्धि पुरुष देवता प्रगटिया है। गुरु निरंजन नाथ बाबो आंरा गुरु हा, नुगरा कोनी आ देवता। और गुरुमुखी देवता, और गुरुमुखी देवता जण कवि लूणे गांव रा भीखजी नांव रा नाई कीर्ति करी है कि साचे गुरां रा लिया परवाणा और प्रेम समायो धणी पंथ। आपरी सुन में आवे जावे वो बड़े घरां रो संत। तो कांई देखो भगत लोग दादे ने याद करे है, किसी प्रकार री धूणाले धणी ने कीर्ति करे, कांई नखत बना री अरदास करे, कांई बातां बण जावे। धिन धूणा धिन धाम ने रे धिन धिन कलियां नाडी पाळ। धिन हे नाम नखतेसरो सिद्ध भगतां रो प्रतिपाल। तारां बिच में चंदलो धणी, धोरां बिच में धाम। नाम लेवूं नखतेसरो सिद्ध पूर्ण करो सब काम। तो भभूता सिद्ध और नखत बना रो ओई कहणो है कि थारी कुली माँ है जिके ने याद राख्या। और अग्नि रो वंश है भभूता सिद्ध और नखत बना, अग्नि कुंडी में उपज्योड़ा है। अग्नि है जिकी रे मायने समावे, और अग्नि रो यो धूणो चेतन होयोड़ो है, और अग्नि री धूणे री या भभूति है जिकी भक्तों ही भभूता सिद्ध जी महाराज सिद्धि पुरुष देवता प्रगटिया है। आ ई भभूति है जिको भगत आत्मा देव बीरा काया रा 36 रोग कटे। कांई केवे देखो, कांई दादे री कीर्ति करे, कांई बात बणाए देखो। अरे अगन कुंडी में सिद्ध ऊपन्या रे दादो। हे जात रे सोलंकियां री साख। अरे यतन पुनि में सिद्ध ऊपरिया रे दादो, दादो। अरे जात सोलंकियां री साख। अरे गाम गिरासर बाबो आविया रे बीरा। अरे अदुर गुण रे वाली गाम। अरे गाम केराणे बाबो आविया रे। बोलो बाबू श्री महाराज की। अरे गाम गिरासर बाबो आविया रे सिद्ध। अरे अदुर गुण रे वाली गाम। अरे हिन रे सोलंकी सिद्ध रावण रे करे। अरे जन्म जन्म का तो साथ रे। अरे बिनती करूं। थारे मंडल बाबे रो दास रे। अरे दिन रे 36 धरावन रे प्यारे। अरे जन्म जन्म दादो साथ रे। अरे तीरथ करूं नखतेश बना री मारो। अरे हिंदूर संभले बेपया रे। अरे दिन रे 36 धरावन रे। ये भाइयों। सिद्ध आय ऊपर नखतेश वो। अरे सिद्ध रे सिद्ध। अरे आय ऊपर नखतेश वो। अरे सेवर सीतावाली सांभली रे जाने। अरे गावे रे गावे भिखो दास रे। अरे दिन रे 36 धरावन रे प्यारे। अरे जन्म जन्म बाबो साथ रे। अरे तीरथ करूं नखतेश बना ने मारो। अरे हिंदूर संभले बेटोया रे। अरे दिन रे 36 धरावन। सगळे बड़े भाव जयकार के बोलिए भभूतदास सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नखत बना की, कलिया नाडी रे श्याम की। जद लूणे गांव रा भीख जी नाम रा नाई जातरा भभूता सिद्ध दादे रा नखत बना रा बड़ा भक्त हा और बहुत ही बड़ा सेवक होता। आज आ कीर्ति नखत बना री जित्ती करे है, जिका लूणे गांव वाला भीख जी री रचना है और बांरी कचोरी छावनिया है, भगत को गावे नखत बना री महिमा करे। अगन कुंडी में उपज्या र साख सोलंकिया री खास, और गांव गिराछर बाबो आविया जण आदू धूणे री धाम, और धिन है सोलंकी सिद्धराव ने ज्यारे जलम जलम बाबो साथ है। फेर केवे, भगवी गिद्दी रो बैठणो और भगवा तंबू लगाय। भगवो आसन है, भगवो भेख है, भगवी धजा है, और भगवी चादर आलो निरंजन नाथ बाबो जोगी ई धरती रे मायने आया है। आज ई भगवे भेख रे पुन प्रताप और सरना चार कुंट रे मायने निरंजन नाथ बाबे री कृपा हूँ भभूता सिद्ध रो नखत बना रो नाम है। भगवी गादी रो बैठणो और भगवा तंबू लगाय। और माता खीमल ने मान दियो रे राखे कुल री लाज, धिन है सोलंकी सिद्धराव ने ज्यारे जलम जलम बाबो साथ है। क्यांकि भगवे भेख ने नमस्कार है। भगवे भेख रे वास्ते सजनो संत महापुरुष होया ई धरती रे माथे, जिका आपरो शरीर बलिदान कर दियो, जद आज वो भगवो भेख ई धरती रे माथे मिले। और हिंदुआं रो प्रथम पूजनीय भेख है जिको भगवो भेख है। भगवान आया तो भगवो भेख धारण कर पणा आया। निरंजन नाथ बाबो ई धरती रे मायने आया तो भगवो भेख धारण कर पणा और ई धरती रे मायने मारवाड़ मगरे री धरती रे मायने देखो निरंजन नाथ बाबो एक आज भभूता सिद्ध रे नाम रे माथे बड़ो नाम चार कुंट रे मायने भक्तों रे अजर और अमर है। सुरग नदी रो नावणो और धोले घोड़ा सवार सुरग रा देव है। और धोळे घोड़ा असवार, घर मादळ जी रो मानियो और मादळ बाबे रो दास। धिन है सोलंकी सिद्धराव ने ज्यारे जन्म जन्म बाबो साथ। मादळ भभूति मांग ली र दीनी जोगीसर हाथ। और ये भभूति रो चांदणो आज ओ चारूं दिस होयो उजियास। भभूता सिद्ध रो और नखतबना रो गांव गांव में, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने, भगत री आत्मा रे मायने बोले। जद आज ओ नखतबना रो चार खूंट रे मायने चाव होयो है सोना। और ओ नखतबना रो नाम ही कलयुग रे मायने भभूता सिद्ध आदे रो भगत लोग तन मन धन ऊं जिके रे घर रे मायने आ भभूति बंटे, जिके रे घर रे मायने दिया और अगरबत्ती और जोत नखतबना रे नाम री होवे, बी घर रे मायने सदा कई कमी नहीं रेवे। जद केवे, इण भभूति रे चांदणे सिद्ध आय ऊभा नखतेश, सेवा सिद्धां री सांभली जाने ग्यावे भीखो दास। आज धिन है सोलंकी सिद्धराव ने ज्यारे जलम जलम बाबो साथ। फेर कई देखो नखतबना रा आगे कीर्ति करे, कई बात बणे देखो।